सिर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, बगल में मिर्गा छाला, किसने हलाहल पिया जहर का, किसने हलाहल पिया जहर का। मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, बगल में मिर्गा छाला, किसने हलाहल पिया जहर का, किसने हलाहल पिया जहर का। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अच्छा बताओ, मैं बताएंव तेकर ले पहिली जानत रहेव का कोनो? नइ जानत रहेव? महूँ कुछ दिन पहिली सुने हों, त तहू मन ला बतात हों। काबर मोला एक झन किहिस हे, अतका पूजा करथो, जानथो का भगवान ला काबर पानी चढ़ाथे? हाँ जी। काबर दूध दही चढ़ाथे? हाँ। हमरो गांव में बड़े जान महादेव हे। हाँ। 13वां ज्योतिर्लिंग बइठे हे। हाँ। भगवान महागणेश्वर नाथ जी हा। अच्छा। रोज दिन जाथन ओकर पूजा पाठ करे बर। हाँ। त एक झन मनखे पूछिस, तुमन जानथो का, काबर तुमन अपन भूत भावन भगवान ला मनाए बर अच्छा। दूध दही चढ़ाथो? चढ़ाथो। त हमें नइ जानो भई, हमर सियान मन चढ़ाथे भगवान ला मनाए बर, त हमू मन चढ़ा देथन। वाह भैया। त वो बतइस हे, अइसे बात हे बहिनी। हाँ। भगवान के शरीर में गर्मी आत रिहिस हे। हाँ। तापमान बढ़त रिहिस हे ना। हाँ। उही ला ठंडकता दे बर वाह भैया। शरीर में जल, दूध, दही, घी सब चढ़ाए जाथे। वाह भैया। जेकर से भगवान खुश हो जाथे। हाँ। अउ सबके जीवन में खुशियाली डाल देथे। हाँ। बोले भूत भावन भगवान की जय। जिसने हलाहल पिया जहर का, जिसने हलाहल पिया जहर का। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया। ये तनी रानी सुदेशना ह नानी। अजी। भगवान के पूजा में मगन रहे। कीचक ला आवत देखिस ना, वाह भैया। त दास दासी मन जाके कहे, मैया, हौ। आपके भाई आए हे। माता सुदेशना ह पूजा पाठ करिस। अच्छा। अउ जाके तुरंत अपन भाई ला लोटा में जल देके हौ जी। सुग्घर ओकर स्वागत करे लगे नानी। स्वागत करे हे, आसन बिराजे हे भैया। ये देव। आवव भैया गा अंदर आवव गा। आवव भैया गा अंदर आवव जी। आसन में आके गा बिराजव गा। पानी देवन लागे भाई, अपन भैया ला वो बैठारे को, ये बैठारन लागे भाई, वही समय में मोला बोला को, मोला बोलन लागे भाई। सुग्घर अपन भाई ला बुलाइस, अच्छा। आसन में बैठाइस, हाँ। लोटा में जल देके ओकर चरण ला पखारिस नानी। पखारे भैया। सुग्घर अपन भाई ले पूछे, भैया, हाँ। मोर मायके में सब कुशल मंगल हे ना? हे। मोर बाकी कीचक भाई मन सब बने बने हे? अच्छा। पूछे नानी, दोनों भाई बहिनी में बातचीत चलत हे। हाँ। अउ ये तनी दास दासी मन ला कहे, अच्छा। जाओ, अउ जाके 56 प्रकार के भोजन पकवान बनाओ। मोर भाई साल भर बर एक बार आथे। हाँ जी। वहू बिना खाए चल देथे। का का बना हे भोजन हे? का का बना हे वो? बरन बरन के वो, बरन बरन के, बरन बरन के भैया, बरन बरन के, बरन बरन के जी, बरन बरन के, बरन बरन के जीजी, बरन बरन, बरन बरन के बनाए पकवान खाबो, बरन बरन के, बरन बरन के बनाए पकवान खाबो, बरन बरन के, बरन बरन के बनाए पकवान खाबी, बरन बरन के। दीदी, क्रोध करेला। मया के बुराई दीदी, क्रोध करेला वो, क्रोध करेला दीदी, क्रोध करेला। मया के बुराई वो, क्रोध करेला, क्रोध करेला दीदी, क्रोध करेला। मया के बुराई दीदी, क्रोध करेला वो, क्रोध करेला दीदी, क्रोध करेला। भाव के भाटा वो, चाल चुचुटिया, चाल चुचुटिया दीदी, चाल चुचुटिया। भाव के भाटा वो, चाल चुचुटिया वो, चाल चुचुटिया दीदी, चाल चुचुटिया। तमोगुन तोराई वो, राज रमकलिया, राज रमकलिया दीदी, राज रमकलिया। तमोगुन तोराई वो, राज रमकलिया, राज रमकलिया दीदी, राज रमकलिया। बरन बरन के बनाए भगवान दीदी, बरन बरन के, बरन बरन के बनाए भगवान। बरन बरन के बनाए भगवान, बरन बरन के। मार सुघर बरन बरन के पकवान बने हे नानी। बने हे भैया। दास दासी मन आके कहे, मैया, हाँ। भोजन तैयार हे। वाह भैया। भोजन परोसन का मांग। अच्छा। रानी सुदेशना कहे, हव, भोजन के तैयारी करो। अच्छा। मैं अपन भाई ला खुद अपन हाथ से भोजन खिलाहूं। भोजन कराहूं भैया। माता सुदेशना लोटा में जल दे के, हाँ। आसन में बैठा के सुघर भोजन के थाली सजावत हे नानी। अब एला बोल ना वो। हाँ, हमर भैया जी अनिल दीवान, पिता स्वर्गीय श्री मेघ सिंह दीवान के तरफ से 50 रुपया, अउ भैया टिकेंद्र, पंकज, तानवी बहन के तरफ से 100 रुपया हमर पंडवानी मंडली ला सादर भेंट करे हे। भगवान उनकर जीवन ला सदा सुखमय बना के रखे, अन्न धन गौ लक्ष्मी से परिपूर्ण करे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बरन बरन के बनाए भगवान, बरन बरन के बनाए भगवान। माता सुदेशना भोजन के थाली सजात हे नानी। वाह भैया। सुघर अपन भाई ला भोजन के थाली दिस। अच्छा। अउ कहे, भैया, हव। प्रेम से भोजन ला स्वीकार करो भाई। वाह भाई। रानी सुदेशना चिल्लावे। अच्छा। सलेंद्री। आओ। ये बेटी सलेंद्री। अच्छा। का होगे माँ? मैया सलेंद्री आके पूछत हे, माँ। हव जी। काबर मोला बुलाए हस दाई? हव। सुदेशना कहे, बेटी, हव जी। मोर भाई कीचक आहे। आहे बेटी। जेला मैं भोजन परोसे हूँ बेटी। परोसे हूँ बेटी वो। तेहा अइसे पंखा चला हव। कि मोर भाई बड़ा प्रेम के साथ भोजन करे। अच्छा। अउ तनिक भी माखी मत पड़े। पड़े। ठीक है माँ। रानी सुदेशना के बात ला सुन के हव। माता सलेंद्री हा हाँ जी। पंखा ला धर के हव। मार धीरे धीरे पंखा डुलावत हे। वाह भैया। वो तो धीरे धीरे नारी पंखा डुलावे। नारी धीरे धीरे मोर पंखा चलावे भाई। मोर कीचक भोजन करेगा, मोर भाई, मोर भाई कीचक भोजन करेगा, मोर भाई, मोर कीचक भोजन करेगा। माता धीरे धीरे पंखा चलावत हे नानी। अउ वो कीचक हा, हाँ। जइसे भोजन के निवाला लेगत रिहिस, टप ले माता तनी ल देख परिस। जब भोजन के निवाला लेगे रिहिस ना, जय हो। तेला लीले बर भुला गे। आओ। भोजन के निवाला ला अपन मुंह म डारिस नानी। अच्छा, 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 अच्छा। तब ले ऊपर तनी ल देख पारिस। ए दे। जो मुंह में कांवरा लेगे रिहिस ना, हाँ। ते कांवरा ल लीले बर भुला गे। भुला गे, कइसे होगे कथे का? का वो? ये मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा। मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा। मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा। तोरे देखई मा रात भुला गे, तोरे देखई मा मन हा भुला गे, मैं हा मने मन मा गुनाहूँ। गोरी तोर गुलाबी चेहरा, मोला झावा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा, मोला झावा मारे, गोरी तोर चंदैनी चेहरा। कीचक ओला देखे मगन होगे। मगन होगे, झावा मार दिस, सटाक ले होगे। तुहीच ला बने पता रथे वो। कइसे कर तिही ह जाके कीचक कर देखत रहेस कस लागथे। देखे का बात हे, देखिस तहन चेत भुला गे। बास रे सुंदर, अतेक पन सुंदर ला ये कइसे राखे? ले दे के खाना ल खाइस नानी, हाँ वो। पानी ल पी के। अच्छा। अउ जइसे पानी ल पीस, अपन बहिनी ल चिल्लावत हे, सुदेशना, ये बहिनी सुदेशना। का होगे भाई? माता आइस अउ आके बोले, हाँ जी। भैया, यदि सब्जी में नमक जादा होही, मिर्ची जादा होही, त मोला क्षमा करबे मोर भाई। क्षमा करबे भाई। भोजन मैं नी बनाओं। हाँ। दास दासी मन बनाथे भैया। भोजन बनाए हे मोर भाई। मोला क्षमा कर दे भाई। सुदेशना, अच्छा। ये नमक अउ मिर्ची के बात नी होय बहिनी। हाँ वो। ते अतका सुंदर नारी ला, अच्छा। दासी बना के रखे हस। ये दे भैया। तोला कुछ समझदारी नहीं हे का? अच्छा। भैया, ये मोर दासी नहीं होय भाई। हाँ। ये रानी द्रौपदी के दासी हे। दासी हरे। जेला मैं अपन बेटी समान राखे हूँ भैया। राखे हूँ भैया। सुदेशना। हाँ। मैं कुछु नहीं जानों। अच्छा। आज रात्रि के भोजन, हाँ। एकर हाथों आना चाहिए। अच्छा। मतलब आना चाहिए, अन्यथा पूरा विराट नगर में तहलका मचा दूंगा। मचा दूँ भैया। रानी सुदेशना मन में सोचे, मैं अपन भाई ल बतावत हूँ, हाँ। कि द्रौपदी काम में लगे से पहिली बार बार मोला चेता हे, मैया, यदि कोई पराया पुरुष मोर ऊपर नजर लगाही ना, त ओकर प्राण ह नी बाचे वो। नहीं बाचे, ओकरे सेती कथे बहिनी। का कथे नानी? पर नारी अति सुंदरी मत लगाहू अंग। रावण के 10 शीश कट गे, ओही नारी के संग। रानी सुदेशना मन में सोच के कहे, अच्छा। मोर भाई बड़ा हठीला हे, हाँ। ओला बार बार बोलत हों तभो नहीं मानत हे। नहीं मानत हे भैया। भैया, हाँ। मोर बात ला सुन ले भाई, इही नारी हे भैया, इही नारी सेतिन 10 शीश 20 भुजा कट गे। कट गे। इही नारी हे भैया, हाँ। तेकर सेतिन महाभारत रामायण होगे। रामायण होगे। इही नारी हे भाई, अच्छा। जेकर सेतिन अतका बड़ा युद्ध होगे। मोर बात ला मान जा भैया, मोर बात ला मान जा भाई, मान जा भाई कहना ला, मान जा भाई कहना ला, तोला समझावों ना। मान जा भाई कहना ला, मान जा भाई कहना ला, तोला समझावों ना, तोला समझावों ना, तोला मैं मनावों ना, ओ, तोला समझावों ना, मोर बात ला। हाँ जी। मान जा भैया, ये बार बार मोला चेताए हे मोर भाई। सुदेशना, हाँ। मैं कुछो नहीं जानों। हाँ भैया। आज रात्रि के भोजन एकर हाथ से आना चाहिए। अच्छा। मतलब आना चाहिए। आना चाहिए भैया। ठीक है भैया, ठीक है, मैं आज तो भेज देथों भाई, लेकिन कुछ भी होही ना, ओकर जिम्मेदार ते मोला मत ठहराबे। मोला मत ठहराबे भैया। सलेंद्री, आओ। आज रात्रि के भोजन एकर कक्ष में ले जाबे बेटी। लेगे ला पड़ही एकर कक्ष में बेटी। ठीक है मैया। मान गे सलेंद्री ओकर बात ले नानी। आओ। अउ मन में सोचत हे का? का? हे मोहन, हे गिरधारी, हे बनवारी, ते मोला कैसे भंवर में फांस देस मोर भाई। ये बैरी कीचक ह मोर ऊपर नजर लगा डरे हे। लगा डरे हे भैया। अब ते मोला उहिच कर भेजत हस मोर भाई। मोर लाज ला बचा ले मोहन मुरारी। मोहन मुरारी। संझा होइस नानी। अच्छा। रानी सुदेशना कर दास दासी मन जाके कहे, माँ, हाँ। भोजन बन गे हे। बन के तैयार हो गे। माता सुदेशना भोजन के थाली सजा के दिस नानी। अच्छा। सुदेशना सलेंद्री ले चिल्लावे, बेटी सलेंद्री। हाँ। काय हो गे माँ? भोजन बन गे हे बेटी। हाँ जी। एला ले जाके ते कीचक के कमरा में छोड़ के आ। छोड़ के आ जाबे। ठीक है माँ। हाँ। एक हाथ में लोटा ला पकड़िस नानी। अच्छा। एक हाथ में भोजन के थाली ला। थाली पकड़े हे। अउ थाली पकड़े पकड़े नारी रेंगत हे। वाह भैया। अउ मन में सोचत हे का? का? भगवान कन्हैया। हाँ जी। मोर लाज आज तोर हाथ में मोर भाई। हाँ। मोर लाज ला बचा ले भैया। बीच भंवर में नैया फंसे हे मझधार। आके तैं पार लगा बनवारी मोर, आके तैं पार लगा गिरधारी मोर, आके तैं पार लगा गिरधारी मोर, आके तैं पार लगा। बीच भंवर में नैया फंसे हे मझधार, आके तैं पार लगा बनवारी मोर, आके तैं पार लगा गिरधारी मोर, आके तैं पार लगा बनवारी मोर, आके तैं पार लगा। तोरेच आसरा हावे मोला घनश्याम। आके तैं पार लगा बनवारी मोर, आके तैं पार लगा बनवारी मोर, आके तैं पार लगा। आके तैं पार लगा गिरधारी मोर, आके तैं पार लगा बनवारी मोर, आके तैं पार। हे मोहन, आके मोर लाज ला बचा ले ना भाई। ओ बैरी कीचक ह मोर ऊपर नजर लगा के रखे हे। एक तो ओतनी दुर्योधन मन मोर ऊपर नजर लगाए रिहिस, हाँ जी। त मोर चीर हरण ला करिस भाई। अउ आज फेर ये कीचक मोर ऊपर नजर लगा के रखे हे। ए भजनही। काय नानी? अब्बड़ झन ला देखत हों नहीं, एक कन मैं सीताराम भजाऊं का? भजा ले। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ भैया जी, कार्तिक पटेल के तरफ से 50 रुपये हमर पंडवानी मंडली ला सादर भेंट करे हे। भगवान ओकर जीवन ला सदा सुखमय बना के रखे, अन्न धन गौ लक्ष्मी से परिपूर्ण करे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। सीताराम, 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 सीताराम। उंघाई हे कहत हन, नाम ल त नी जानो, ओ दीदी उंघाई हे, उंघाई हे कहत। भैया मन चल दिस, नहीं ते तनी हाबे, गुटखा चीर के खाइए खाइए कथे। हाँ, दू झन ला देखत हूँ भाई, ओकर तो नामे नी जानो। ए, साड़ी के हिसाब से बता भी सकथों। बसरते उंघाई हे, उंघाई हे कहत, तब हम कइसे करन, बता न। देवता चढ़ गई थे। सुतव दाई मोर सुतव दादा, सुतव दाई, सुतव दाई मोर सुतव दादा, सुतव गवैया मोर सुतव बजैया, सुतव दहर गाई। सुतव गवैया मोर सुतव बजैया, सुतव दहर गाई। ते काबर सुतात हस ददा ए मन ला? ओकरे सेती सुतात हूँ, उंघात हे तेकर सेती। बने जगा देतेस त सुतो दाई, सुतो दाई करत हे। नहीं, अब देखेव ना, अब मैं गाये गाये कहा, तब उंघाये उंघाये करे, तब मैं बने कथों भाई। अब काबर रे सुतो दाई, सुतो ददा कहूँ, ते कल सुतही कि। त बने लोरी गाथों का? तब जोर जोर से मस्त भगवान के भजन करत हूँ। अब ओकरे बर भजन होही दाई, हमर गाँव में उकरो मन सन एको दू ठन हमू मन गान लागबो, सुनबो ते एको ठन में गाबो, ते सीखबो, अइसे कहिके त साथ में गाहू तभे तो दाई हो, है? जोर से चिल्लाना है सब झन। सीताराम, सीताराम साईं, सीताराम, सीताराम साईं, सीताराम, सीताराम साईं। मीरा के सीताराम गाइए, गाइए। मीरा के सीताराम गाइए, गाइए। मीरा के राधे श्याम गाइए, गाइए। मीरा के राधे श्याम गाइए, गाइए। सबरी के राजा राम गाइए, गाइए। सबरी के राजा राम गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए, गाइए। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भागिस वो नींद ह, धुन हमन जान छुट्टी। हाँ, ओ निंदाई कोड़ाई दिने घलोक भजनहीन, कइसे करबे, बिचारी मन बने साथ दे देथे। मैं देखत हिसाब से भाई, बपरी मन ल मैं बहुत बहुत धनिया पान, बहुत बहुत मिर्चा। अउ घर जाके पीस लू ओला चटनी। नहीं, धनिया पान अउ मिर्चा देवत हे। हाँ। पताल तुमन ले लुहू अउ चटनी पीस लुहू कहत हे। ये बने कहत वो। आन सुबह की ना चीला बना के खा लू। बहुत बहुत धनिया पान, बहुत बहुत मिर्चा। गावत हे भजनहीन तेकर राखे रहू सुरता। त नानी, माता द्रौपदी हा आओ। भोजन के थारी धरे हे, हाँ जी। मन में विचारत जात हे। जावत हे मैया सलेंद्री। धीरे धीरे कदम बढ़ात बढ़ात अच्छा। कीचक के कमरा के सामने पहुंची। पहुंच गे। भगवान ला विनती बिनात रहे। अच्छा। मोर लाज ला बचा देबे कन्हैया। बचा दे कन्हैया। दरवाजा ले कनी खोल के देखिस नानी। आओ। कीचक बैरी पिए खाए धुत सुते रहे हो। नशा में फलट। फलट सुते हे नशा में। आओ। माता सोचिस। अच्छा। तोर जय होय बनवारी, जय होय मोहन मुरारी, ते आज मोर लाज ल बचाए बर ए बैरी कीचक के आँखी में निंदिया देवी ल डार देस मोर भाई। आज मान करे हे भैया। तोर धन्यवाद हो मोर भाई। अपन भगवान ला बार बार धन्यवाद करके नानी धीरे से कदम बढ़ा के वाह भैया। ओकर जाके भोजन के थाली ल चुप से रख दिस। वाह भैया। लोटा के जल ल रख दिस अउ धीरे धीरे अपन कदम ल कमरा से बाहर निकालिस नानी। निकालत हे भैया। कमरा से बाहर निकाल के जइसन कमरा से निकलिस ना, अपन साड़ी ल उठा लिस, मार पल्ला भागे वो। ओकर पायल के आवाज कइसे बाजा जानथस नानी? कइसे? तोर पैरी ह बाजे रण भुइयां म दुर्गा दाई। तोर पैरी ह बाजे रण भुइयां म दुर्गा दाई। माता के पायल उसने बाजत रहे नानी। हाँ भैया। जब पल्ला दौड़े कि माता रानी हे ना, हाँ। किच्चक अपन कमरा में हटपटा के उठे हो। अच्छा। काबर? काबर? सुते हे। भात साग माढ़े हे। सुते हे, लेकिन खाना के खुशबू ओकर नाक में गिस ना। चल दिस ममहाय ल धर लिस, एकदम सेंट वाला खुशबूदार। झकमका के उठे। हाँ, दुबराज चाउर के भात हे। मसाला एकदम पनीर बना रिहिस वो। ओहो, पनीर। त? किच्चक उठ के देखिस ना, हाँ। भोजन के थाली रखा हे नानी। अच्छा। लोटा रखा हे, फेर द्रौपदी गायब हे। ए दे। त ओला देख के ना, जइसे कमरा ले निकल के देखिस, माता द्रौपदी पल्ला भागत रहे। ए दे। फेर उही कथे ना, हाँ जी। का? नारी के दौड़े। अच्छा। अउ नर के छेके। ए दे। मैं कहत रहेंव नरवा के छेके। माता रानी भागत हे कइसे? अच्छा। मोरे गरा रा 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 जी, नारी जब दौड़ा ना लागे ना। मोरे गरा रा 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 जी, नारी दौड़ा ना लागे ना। जब गरा रा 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 रा। जब दौड़ा ना लागे। मोरा तारा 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 ये भैया, जब दौड़ा ना लागे भाई, मोरा पल्ला भगावे ये भैया, रानी दौड़ा ना लागे। किच्चक घलो रेंगिस नानी ओकर पाछू पाछू। अच्छा। टप ले धर लिस ओकर हाथ। हाँ। माता दौड़त हे, अइसे हाथ दावत हे ना एदे। ए। पाछू तन के हाथ ला टप ले धर लिस। धर लिस टप ले, क्यों जाती रहती थी? अउ धर के कहे, द्रौपदी, हाँ। सलेंद्री, कइसे मोर कमरा ले भोजन ला छोड़ के भागत हस? छोड़ के जात रहे ते, मोला भात वात नहीं खवाए हस। अउ क्यों जा रहे थे कहत। माता सलेंद्री कहे, अच्छा। फंस गेंव रे। अई हो किच्चक, हाँ। मैं भागत नहीं रहेंव गा। अच्छा। मैं ह ना जल्दी सुते हे तोला कहिके ना, हाँ। भोजन ला छोड़ के जावत रहेंव। जावत रहेंव। काबर पहिली के सियान मन केहे हे, हाँ। सोए नींद कोनो ल जगाना उचित नहीं हे। ठीक बात नहीं। ओकर सेतिन मैं तोला नी जगाए हूँ किच्चक। ए दे। अगर तोला जगा देतेंव, हाँ। तो क्यों जगाई, काहे जगाई, क्यों जगाई? अतका कहिते ना। ए दे, प्रश्न करते मोला। ओकर सेतिन मैं तोला नी जगाए हूँ। नी जगाए। भोजन ला छोड़ के, हाँ। अउ मैं जल्दी दौड़त जात हों, तेकर कारण का हे? का हे? तोर बहिनी सुदेशना। हाँ। अगर मोला देरी होही ना, हाँ। तो वो मोला चिल्लाही कहिके मैं दौड़त जात हूँ। सलेंद्री। अच्छा। डर करना हे ना? हाँ। डर मोर कर। मोर कर। मोर बहिनी के नहीं। झन कर। ओकर हाथ ला धरे रहे ना नी, हाँ। त हाथ ला छोड़बे नी करे। छोड़बे नी करे। का कहत हे भजनही? का कहत हे वो? ये वो गोरी धनिया डोली, ये वो गोरी धनिया डोली, ये वो गोरी धनिया डोली, तेरी बरन तोरी बोली, गाँव की सीरी तोरी माते। तोर बर वो मोर मया लागे, तोर बर वो मोर मया लागे ला। ए वो गोरी धनिया डोली, कोइली बरन तोरी बोली, ए वो गोरी धनिया डोली, कोइली बरन तोरी बोली, गाँव की सीरी तोरी माते। वो मोर मया लागे, गाँव की वो मोर मया लागे। किच्चक माता के हाथ ला धरे हे। अच्छा। माता बार बार छुड़वात हे, लेकिन हाथ नी छोड़त हे। नी छोड़त हे। कहे गौ सलेंद्री। मान से वो तोर बर मया लागत हे मोला। ते डरवा डरत हस वो बिचारी ला। अच्छा। सलेंद्री। हाँ। आज रात्रि के 12 बजे। अच्छा। मोर सेवा करे बर मोर भवन में आबे। आबे। सलेंद्री घलो सोचथे, हे भगवान, जब तक हाँ नी कहूँ, तब तक मोला छोड़बे नी करे। का किया जाए, कैसे किया जाए? नारी परानी मन सोचे ल पड़ जाथे बहिनी। एक आध झन कन गुंडा छेंक लिही नहीं, एक एक झन गुंडा छेंक लिही बीच में नहीं, त नारी मन सोचे ल लग जाही, मैं एल कैसे कहांव, भैया कहांव, काय कहांव, कैसे कहांव, मन में सोचे ल लग जाथे। हाँ, हमर भैया तबला वादक से खुश होकर लखन दीवान डूमरपाली वाले भैया के तरफ से 100 रुपया सप्रेम भेंट करे हे। भगवान ओकर जीवन ला सदा सुखमय बना के रखे, अन्न धन गौ लक्ष्मी से परिपूर्ण करे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। जय। सलेंद्री भजनही। सलेंद्री कथे, जब तक एला नहीं नी कहूँ ना, त मोला जान नी दे भगवान, तेकर ले एला का कहे जाए? नानी। भैया मन से निवेदन हे, आरती के तैयारी कर ले रहा भैया। चलेगा लेकिन। चलही भाई, चलही नहीं चले लेकिन नहीं कहाँ। आरती तैयारी कर दे रहा। हाँ, एक घाव कहे रहा बेटा। हाँ, त 1 बज गे। त नानी। सुन न भजनहिन। काय ओ? चलेंद्री मन में सोच के का कथे भैया? का कथे? मैं जब तक एला नहीं नी कहूँ, तब तक के मोला जान नी दे। तेकर ले सोच विचार लगा के अपन मन में सोचिस अउ कथे कीचक ला, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। आधा रात के मैं हर आंव, आधा रात के मैं हर आंव, सेवा करहूँ तोर भारी। अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। माता बार बार कीचक ला कहत हे। हव। कीचक कहे, ते जभे हव कबे, तभे मैं तोला छोड़हूँ। बार बार ओला किहिस नानी। हाँ जी। माता कहे, ठीक हे, मैं आ जाहूँ 12 बजे रात के। अच्छा। फेर मैं तोर भवन में नी आंव। हव। भवन में काबर? काबर? कीचक, मैं नारी के जात। ये दे भैया। अउ 12 बजे रात ते मोला इसने बुलाबे त मैं नी आ सकूं। नहीं आ सकूं भैया। काबर? काबर? ओतका दूरिया जाए बर मोला डर लागथे। डर लागथे भैया। अउ कोनो मनखे मोला देख डारही। हव। त का सोचही मोर बारे में? अउ दूसरा चीज, अच्छा। तोर भवन में तोर भाई मन घलो रथे। रथे भैया। वो मन देखही त तोला का कही कीचक? का कही भैया? कीचक कहे, ठीक हे। हव। मैं मोर भवन में नी बुलांव, आ जबे पाठशाला में। मान गे नानी। हाँ जी। सलेंद्री ह। गिस अपन पति मन करा। अच्छा। जाके कहे, तुमन ह सुनत हो धुन नहीं सुनत हो? ये दे भैया। रोवत रोवत जाके कहे धर्मराज करा। अच्छा। ओ कीचक ह 12 बजे रात के मोला सेवा करे बर बुलाए हे। बुलाए हे। का करना हे तेला बता। बता। धर्मराज कहे, सलेंद्री, ते जानत हस वो। वाह भैया। 12 साल के वनवास बिताए हन। हव। अउ 1 साल के गुप्त वनवास काटत हन। बिताए हन। जेला बीते बर केवल ये दे कुछ दिन बाचे हे अब। बाचे हे। अउ वहू में अभी अगर कहूँ जाके ओ कीचक ला मार देवत हन, हव। त सबो झन जान डरही कि हमन पांचों पांडव हन। ये दे भैया। त उही हमन ला 12 वर्ष का वनवास फेर काटे लागही। काटे लागही। ओकर से अच्छा, हव। नारी जात अपन सुरक्षा खुद करथे। अच्छा। ते खुद अपन लाज के रक्षा कर ले द्रौपदी। कर ले भैया। 1 महीना के बात हे। हव। वो बीत जही। 1 महीना के बाद में ना, अच्छा। वो कोन कीचक हे, तेला मोला बताबे, ओकर प्राण ल नी बचांव मैं हा। वाह भैया। सलेंद्री कहे, ओकर ले टरक दिस। हव। मने मन में गाली देवत जात हे ओला ना। अच्छा। अब सामने में त अपन पति परमेश्वर ला कुछु नहीं कह सके। नहीं कह सके भैया। मने मन में बड़बड़ात जात हे। देखे ला, अपन नारी के रक्षा नहीं कर सकत हे। अच्छा। कायर मनखे हा। हव। अउ दूसरा करा जाके कहे, अर्जुन, ये अर्जुन। हाँ जी। का होगे वो? रात के 12 बजे आथस ते इसने? हाँ जी। आधीच रात के आथस, जब आबे तब। का होगे तेला बता। अर्जुन, वो कीचक ह रात के 12 बजे मोला सेवा करे बर बुलाए हे। बुलाए हे, तोर का राय हे तेला बता। द्रौपदी, नारी जात खुद अपन रक्षा कर लेथे। कर लेथे भैया। तहूँ कुछ दिन अपन रक्षा कर ले। कर ले भाई। ओकर बाद नकुल अउ सहदेव कर गिस नानी। हाँ। ओ मन ला जाके पूछे, 12 बजे रात के कीचक मोला सेवा करे बर बुलाए हे। बुलाए हे। तुहर मन के का राय हे तेला बता। का राय हे तेला बता दे भैया। नकुल अउ सहदेव कहे, सलेंद्री। हाँ जी। हमर भैया से पूछे हस ते हा? हाँ। भैया का कहे हे? भैया अगर हाँ कहे होही, त हमरो हाँ हे। अच्छा। अउ भैया अगर ना कहे हे, त हमरो ना हे। ना हे। द्रौपदी ओ रोवत रोवत गिस वो भीमसेन के आगू में जाके ओ मार कट्ठल। रोवत हे भैया। भीमसेन हड़बड़ा के उठ के कहे, "ए द्रौपदी, का तोर माई भाई मरे, का तोर ददा? जब आथस तब रोवत रोवत आथस। मोर भाई ददा नी मरे हे, तोरे भाई ददा मन सब्बो मर गे। काबर? 12 बजे बजे रात के कीचक मोला सेवा करे बर बुलाए हे। अच्छा। तोर काय रहे तेला ते बता। ते बता। सही कहे वो द्रौपदी, ओ साले कीचक ला मारे बिना मैं नहीं छोड़ों। छोड़ों नहीं। इही हाबे रे, एके कन एकदम। त वो एको कन घुसियाहा नो हे, भड़क जही नहीं, त फेर का पूछत हस? माता द्रौपदी कहे, हाँ। एकरेच में हवे एक कन एकदम दम हे। बाकी काकरो म दम नहीं हे। काकरो म नहीं हे दम, सब होगे कम। इही ले कन बानी बात लागथे। लागत हे भैया। भीमसेन, मोर बात ल एक कन सुन ले। अच्छा। ते इसने जाबे, हाँ। त तोला चिन डारही वो हा। अच्छा। ओकर से अच्छा मोर बात मान। मान ले। मोर असन ते हा तैयार हो जा। मोर लुगरा ला पहिन ले। हाँ। पाँव के पैजना ला पहिन ले। पहिन ले। हाथ के चूड़ी कंगन ला पहिन ले। पहिन ले। अउ हाथ में थाली धर के। अच्छा। ते हा जा। अच्छा। नारी के बात मानिस ना नी? हाँ। काबर जानथस? कैसे? जे मनखे अपन नारी के बात नहीं माने ना, अच्छा। ते अवश्य पछताथे। पछताथे। एक ना एक दिन ऐसे आथे, हाँ, कि ओला पछताना पड़थे। पछताना पड़थे, वाजिब बात हे भैया। उसने, हाँ, भीमसेन ह नारी के बात ला मानिस ना। मानिस हे। नारी समान तैयार हो गे। हाँ। अउ रात के जब 12 बजिस, अच्छा। त कीचक के जो पाठशाला रहे ना, हाँ, उहाँ जाए बर निकल गे नानी। निकल गे, कैसे कहत हे भजनही? मार थाली सजावत हे माता ह। हाँ। सुगंध वाला तेल डालत रहे। डालत हे। त भीमसेन आके माटी तेल में डार दिस टप ले। काबर डारिस वो? मैं ओकर बर ममहाती तेल लेके जाहूँ? ये दे। जब मोर घरवाली बर नियत लगा के रखे हे। ये दे। ते इसने करबे त सबो जान डरही गा। अच्छा। जानन दे ओला, मैं नहीं डर्राँव ओकर से। वाह भैया। माटी तेल धर लिस नानी। हाँ। अउ धर के रेंग गिस वो। त काबर ले गिस माटी तेल ला वो? काबर ले गिस? हाँ। अब रात किन जावत हे त इसने थोड़ी ना जाही वो। कैसे? रात के मालिश करे बर लेगत रिहिस तेल ला। अच्छा, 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 मालिश करबे माटी तेल में तहाने बने होथे भजनही। हाँ, एको कनी कुटकुटी पीरा उई रथे ना, मारे पीटे रथे तेकर दरद मन छोड़थे वो। त उही ल पहिली नी बताते वो। काबर वो? लगरे रहतेन हमू मन ह वो। तोला कोन मार डरे हे दई? मारे वाला का बात हे वो? हाथ गोड़ पिराथे त नी लगाते निया। ऐसे का? त? ओ, ओकरे बर हरे वो, कीचक बर। ऐसे? त हमन लगाबो त हमन ला नहीं सूट करे ददा उसने। तभे एक दिन ते लगाएस का नोनी हमर घर तो नानक में वो। ओ कांटा निकाले बर लगाए रहेंव दाई। आई। त? मैं कहत हों, उसने बर लगाए रहिस का? मैं सोचत रहेंव मने मन में, कुंवारी मन के छिए ले कर कांटा निकल जाथे का दाई? ते हाँ, मैं सोचत रहेंव। तीन तीन घाव कोचक डारे रहिस बिचारा गोड़ ला। हाँ। अब्बड़ अकन कांटा गर गे रहिस मोर नाना हा। कोचक कोचक के खून निकाल डारे रहिस हे। आखिर में बिचारा मोला बुलाइस, "आ तो भावना, कांटा निकाल दे सजनिया," कहिके। त मैं गे हंव, एके घाव में चुप ले निकाल देंव। ओला पता घलोक नी चलिस। उही तो मैं सोचथंव वो, का? माटी तेल एक दाना डारिस अउ चुक ले एके घाव निकाल दिस। मैं मन में वो दिन सोचत घलो रहेंव या। का सोचत रहेव? कुंवारी मन के छिए ले टप ले कांटा निकल जाथे का बाबा? निकलत होही ओकर सेती निकल गे। ऐसे कहत रहेंव। त ओकर सेती कीचक बर माटी तेल धर के लेगिस नानी। अच्छा। भीमसेन के संग में माता पाछू पाछू चलत रहे। चलत हे। जैसे पाठशाला पहुंचिस ना, पहुंच के चिल्लाए। अच्छा। पायल के पैजना के आवाज सुनिस। हाँ। त कीचक चिल्लाए, द्रौपदी। अच्छा। सलेंद्री, ये सलेंद्री। ये दे भैया। आ गई। हाँ। अब वो तो पुरुष बने रहे वो। अच्छा। सलेंद्री कहाँ हे वो? सलेंद्रा हे। हाँ। त चुपचाप हूँ हूँ करत रहे। काक सेती कहे भजनही? अउ गोठियाही भीमसेन हा। हाँ। त वो थोड़ी ना, वो तो भीमसेन हे, वो द्रौपदी रहतिस त समझ आतिस। सलेंद्री कथे, हाँ, ऐसे कह दे। त जान डारतिस। कीचक ह बोलत हे, भीतरी आ ना। हाँ। काबर? मोला लाज लागथे। बगल में माता सलेंद्री रहे ते कहे, हाँ। मोला लाज लागथे। काबर लाज लागथे? वो जो तोर बगल में दिया जलत हे ना, हाँ। ओकर रोशनी मोला लाज लागथे। लाज लागथे। त तेहा एक काम कर ना, हाँ। वो दिया ला बुझा दे, मैं आ जाहूँ तोर कमरा में। कीचक ह द्रौपदी के, सलेंद्री के बात ल मान के नानी, हाँ। वो दिया ल बुझा दिस। ए भजनही। काय वो? काय बर किहिस उसने बताओं? काबर किहिस? माईलोगन मन कंगू ढांके रथन मुड़ी ला, हाँ। अउ अइसे चाबे रथन। हाँ। चाबथन नहीं गा? हाँ। अब ते ह फेर कहूँ तहन फेर कहत हे कबे, बर बिहाव नी होय त मुड़ ढांके वाला मामला ला तो जानस नहीं। माईलोगन मन कंगू मुड़ ला ढांक के चाबे रथन। त माईलोगन मन के तहाँ तो मेछा नहीं रहे। रथे। अब वो बेचारा उसने मुड़ ला ढांके रिहिस होही, अउ एक कंगू कन्हो चाबे रिहिस होही, त ए डहन के मेछा दिखत रिहिस होही ना, दिखत रिहिस होही नी। त बेचारा हा लट्टू ल बुझाए बर किहिस, ओकरे बर किहिस, काबर? टेरी काट के अइसन लुगरा कुरासा तोर हे मोरे हे उघरा। टेरी काट के अइसन लुगरा कुरासा तोर मोरे हे उघरा जाय। टेरी काट के अइसन लुगरा कुरासा तोर मोरे हे उघरा जाय। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। टेरी काट के अइसन लुगरा कुरासा तोर मोरे हे उघरा जाय। टेरी काट के अइसन लुगरा कुरासा तोर मोरे हे उघरा जाय। टेरी काट के अइसन लुगरा कुरासा मोरे हे उघरा जाय। टेरी काट के अइसन लुगरा कुरासा मोरे हे उघरा। ओकरे सेती किहिस वो। का किहिस? टेरी काट के लुगरा ह ना, खस ले खसल जथे, अउ उसने कन्हो आगू म बिचारा जातिस, अंजोर रतिस, सट ले हो जातिस, त कइसे करतिस, तेकर सेती किहिस वो। त कीचक ओकर पूरा ससुर हे वो? नहीं। त? टेरी काट के अइसन लुगरा पूरा ससुर रथे, तभो ले मुड़ हो जथे उघरा। होथे तो वो, फेर ढांकथे, फेर मुड़ ला तोपथे। छी, वो ये लुगरा के मारे का होगे हल्ला का। त ओकर सेती पहिली के मनखे मन ना टेरी काट के कपड़ा नी पहिने। कइसने पहिने जानथो? कइसने पहिने गा? ते पहिने हे कइसने? ओ दे हमर दादी पहिने दे। ओला ढाके हे, ढाके हे, ढाके हे। जतका बेर के आय, ततका बेर के ढकाय, चुप ले। अब बाकी दीदी मन ला पूछ ले, के घाव ढाके होही, के घाव अइसे करे होही, के घाव फेर अइसे करे होही। वो आहे चुपचाप देखत बिचारी हे। गर्मी दिन में घलो गर्मी नी लागे। फेर कहाँ आजकल के मनखे मन ला सिर्फ डांस करे वाली मन पहिनथे कथे, है नहीं? त नानी, हाव। कीचक के कमरा में घुसिस वो। अच्छा। घुसिस। हाव। त कीचक ह कहे, भीमसेन ह ना, हाँ। धीरे धीरे ओकर कमरा में घुसत रहे। अच्छा। अउ घुसत घुसत ओकर पलंग में जा खड़बड़ा गे। खड़बड़ा गे काबर? ये कमड़ौल होगे जी, दिया बुझा गे। कमड़ौल होगे जी, बत्ती बुझा गे। ये कमड़ौल होगे वो, दिया बुझा गे कमड़ौल। ये कमड़ौल होगे जी, ये कमड़ौल होगे, ये कमड़ौल होगे गा, ये कमड़ौल होगे, ये कमड़ौल होगे गा, बत्ती बुझा गे। ये कमड़ौल होगे जी, दिया बुझा गे। हड़बड़ा गे, कीचक कहे देखे ना। हाँ। ओकर सेती मैं कहत रहूं तोला। अच्छा। दिया ल जलन दे, त अउ बुझा बुझा के बुझवाए हस मोला। ये दे भैया। का होगे? मोला लाज लागथे, त बुझाए ल केहे हंव। अच्छा। ले ठीक हे, बने सेवा कर। ठीक हे, ठीक हे। हाँ भैया। भीमसेन कहे, अइसे सेवा करहूं नहीं। आओ। आज रात के बाद काली बिहनिया देखे के लइक नहीं रबे। ये दे भैया, देखे के लइक नहीं रबे। अइसे तोर नींद पड़ही, कभू उठे च नहीं सकस। भीमसेन ह नानी। ये दे बेचारा आखिरी में आवत हे भौजी हा, जाए के बेरा हो गे, अइसे कहे। हाँ, भाई दुर्गेश दीवान के तरफ से 50 रुपया सादर भेंट करे हे। भगवान ओकर जीवन ला सदा सुखमय बना के रखे। अन्न धन गौ लक्ष्मी से परिपूर्ण करे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भीमसेन ह नानी मालिश करे शुरू करिस वो। वाह भैया। दोनों हाथ में मार तेल ल धरिस। हाँ। अउ गोड़ ल रगड़े के शुरू करिस। करिस। धीरे धीरे अउ दबाए के शुरू करिस वो। वाह भाई। एक एक कनिक करके लगात रिहिस। हाँ। केचक के ऊँ आ कुछु नहीं निकलिस। आहा। मुहूँ ल चुपचाप हवे। हाँ। देखत हे, धीरे धीरे लगावत हे, अउ उही चपकत जात हे। कीचक सोचे, माटी तेल, माटी तेल बस्साथे। हाँ। कहूँ एला कहूँ, कइसे माटी तेल बस्साथे वो कहिके। हाँ। त नारी मन के जात, फुलही जाते, मुहूँ ल फुला के चल दिही त का करहूँ ददा? ये दे। तेकर ले करन दे, जइसने करत हे कहिके। चुपचाप रहि गे नानी। हाँ जी। उही गोड़ आके हाथ में आ गे। अच्छा। हाथ में रगड़िस, अउ हाथ ल धर के अइसे मरोड़िस वो। हाँ। आ, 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 बोले चिल्लाएच बर बाचे रहे। चिल्लाएच बर बाचे रहे ओकर मुंह ले। हाँ जी। अउ फेर अउ जोर से रगड़े वो। रगड़े के शुरू करे हे। भीमसेन ह देखे। हाँ जी। एकर मुंह ले कहीं निकलबे नहीं करत हे। निकलते नहीं हे। मतलब एला पिरातेच नहीं हे कि अउ जोर से अउ मोड़। मसकत हे। त एकर मसकई ल छोड़िस। कीचक कहे, एला कहूँ जादा म रिसात जाही रे भगवान कहिके, ओकर हाथ ल धर के चुप्पे टारत हे का? टारत हे। त ओकर हाथ ल धरिस न नानी, हव। त हाथ में ओकर गेड़ा जनइस। कीचक कहे, नारी मन के हाथ तो बड़ चिक्कन चिक्कन रथे ददा। ये दे भैया। एकर हाथ कइसे गेड़ा गेड़ा दिखथे? अउ एक कनी गिस नानी, ओकर मुंह तनी वो। हव। हाथ ला उठा के देखिस होही। ये दे भैया। ओकर मुंह कर मेछा जनइस वो। ये दे। मेछा ल देख के कहे, "कोन अस?" ये दे। भीमसेन कहे, "तोर मौत।" आहा। "तोर मौत हो, तोर मौत।" सुरता कर ओ दिन ला, जब ते पूजा करे बर जास ना महादेव के। जय हो। उही टाइम के बात हे। हाँ। कोन ह तोला बताए रिहिस हे? हाँ जी। कि तोर मौत काकर हाथ में होही, तेला सुरता कर ले। भगवान भूत बावन भोलेनाथ तोला बोले रिहिस ना। आओ। तोला बताए रिहिस तोर मौत काकर हाथ में होही। होही। सुरता कर ओ दिन ला। कीचक ह दिमाग में प्रेशर डाले वो। ये दे भैया। फेर पिए खाए रही, कहाँ सुरता आही? कहाँ सुरता आही? दिमाग में डाले, प्रेशर डालत समझ नहीं आथे। अच्छा। भीमसेन कहे, सुरता आइस? अच्छा जी। धुन नी आइस? त मैं तोला सुरता देवात हँव, सुन। ते हा दुर्योधन अउ मैं भीमसेन। अउ जरासंध। अउ जरासंध। जब भगवान भोलेनाथ के मंदिर में पूजा करे बर जान। जावा। एक दिन में पूजा करे बर नी गेंव। नी गेंव। जब ते पूछेस मोर वध काकर हाथ में होही भगवान कहिके, तब भोलेनाथ कहे रिहिस का, जे आज नी आहे ओकरे हाथ में तोर वध होही। वध होही भैया। ये दे भाई। भीमसेन अस ते हा। अउ हड़बड़ा के कहे वो, अउ भीमसेन तो धीरे धीरे करके ओकर हाथ गोड़ ला सबो ल तोड़ डारे रिहिस हे। तोड़ डारे नस नस ला भैया। तोड़ मरोड़ के ओकर सबो नस ला तोड़ डारे रिहिस। तोड़ डारे हे। त ओकर कर उठे के घलो ताकत नहीं रहे। ताकत नहीं हे। भीमसेन कहे, "हव, मैं भीमसेन हरों।" ले दे करके उठिस नानी। हव। पटकी पटका होय के शुरू हो गे। हो गे भैया। भीमसेन मार उठा के गदा। जैसे गदा उठा के पटके ना, हाँ। उसने ओला उठा के पटक दी। एक घाव पटके नानी, अउ ओकर प्राण नहीं छूटिस ना, दोबारा दूसरा बार पटके। दोबारा में प्राण नहीं छूटिस, तीसरा घाव। दे दे। तीसरा में चित्त हो गे नानी। चित्त हो गे। अरे मर गे, मर गे रे। भैया मर गे। मर गे, मर गे रे, ये भैया मर गे। आजे बैरी रन में तोला मारेगा। आजे मोरा जीवना मारू नाचेगा। कीचक मर गे नानी। हाँ। फेर जैसे ओकर खून बोहाय रहे ना, सलेंद्री दौड़ के ओला पोछे लगे। तो भीमसेन ओला देख के कहे, "वाह रे नारी, तोर बर मैं आके एला मारत हों आधा रात के, अउ उही पति के ते सेवा करे ल छोड़ के ते पर पुरुष के खून पोछत हस।" पोछत हस। द्रौपदी चुपचाप पोछेच रहे नानी। अउ? त कहात रह जो कहना तोला। जतका खून बोहाय रहे ना। हाँ जी। भीमसेन कहे, फिर? अरे निर्लज्ज नारी। द्रौपदी कहे, सुन मोर बात, ये जो खून हवे ना कीचक के, एक बूंद अगर ये धरती में गिरही, हाँ। दूसरा कीचक तैयार हो जाही। तैयार हो जाही। मारत मारत तो रात के है ना, दिन हो जाही, तभो ते मारे ल नी सकबे। मारे नी सकस, ओतका बेर के मारत मारत 12 बज गे, 1 बज गे, मारत एक छस। अगर तोला यकीन नी होथे ना, तो चल मैं तोला देखात हूँ। जो कपड़ा में खून ला पोछे रहे ना नानी, ओला ले जाके तरिया में धोइस। धोवत हे। त जतका खून रिहिस ना, आओ। ते सब जोख बन गे वो। ये दे। जोख बनत देखिस ना, त भीमसेन कहे, वाह ददा, मैं नी मारेंव, कीचक को ते मारेस द्रौपदी, कीचक ल ते मारेस। भीमसेन कहे, आओ जी। एकर करे एक ठन पत्र लिख के छोड़ दिया जाए। छोड़ दिया जाए। का? का? द्रौपदी कहे, कइसे स्वामी? काली पकड़इया मनखे हा आजेच पकड़ डारही दाई। पत्र लिख के छोड़बे त आजेच पकड़ दिही। काबर उसने बुता करथस? भीमसेन कहे, नी पकड़े वो। हाँ। एक कन भरोसा त रख मोर ऊपर। भीमसेन लिख दिस नानी ब्लैक बोर्ड में वो। हाँ। का लिखे रहे? रानी के भाई राजा के सारा कीचक को कौन मारा? मैंने मारा। रात के पहर बीत गे नानी। हाँ। दूसरा दिन होइस। अच्छा। नगर भर में फैल गे चर्चा। चर्चा। कीचक के वध होगे, कीचक के वध होगे। वध होगे भैया। राजा विराट दौड़ के आइस हे, हाँ। अपन मंत्री मन के संग में देखे बर। देखे बर, पोस्टर ला पहिली देखथे। कदे कीचक मरे हे? हाँ। त बड़े कीचक हा। अच्छा। त बड़े मरही नहीं त का करही? हाँ। सबले ज्यादा उतलइन तो उहीच रहिस। उहीच रही। आई सब देखिस, जो तख्ता में लिखाय रहिस ना। हाँ। रानी के भाई राजा के सारा कीचक। रानी के भाई अउ राजा के सारा भैया। रानी के भाई अउ राजा के सारा भैया। कीचक को मारा कौने मारा का है भाई। लिखके टांगे वो बोर्ड ला टांगे। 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 ओला जेह पढ़े, तिही ला पढ़े। रानी के भाई राजा के सारा कीचक को कौन मारा त मैं मारा। जे पढ़े वो कहे, मैं नी मारे भगवान, मैं नी मारे हूँ महाराज, मैं नी मारे हूँ, मैं कीचक ल त काली देखबेच नी करे हूँ महाराज। राजा सोचे, ये कीचक ला अभी यहाँ रखना उचित नहीं है। नहीं है। ये ला लेके चलो एकर अंतिम संस्कार करे बर। करे बर। सब झन उठा उठा के देखे नानी। हाँ। अब कीचक ला कोनो उठा नी सके। उठा नी सके भैया। दू चार झन मन फेर आके देखिस, वहू मन उठाए बर नी सकिस। काबर ते जानथस नानी, आदमी जियत हे ना, तो बहुत मोह हे। तभेच तक के मोह हे। आदमी जैसे मर गे, हाँ। आदमी ओला रात भर नी रख सके। नहीं रखे भैया। दूसरा दिन तुरंत ले जाके जला देथे। जला देथे भाई, वाजिब बात हे। वैसने राजा घलो आइस, चलो चलो कहिके लेगे बर कहे। तैयारी। कोनो उठाए बर नी सके। त आखिर में भीमसेन आइस। अच्छा। अउ आके कहे, महाराज उठा के देखों का? उठा के देख बेटा, उठा के। भीमसेन घलो उठाए असन करिस नानी। हाँ। फेर ओ कहे रिहिस का? अच्छा। मैं तोला लेगहूँ, त घसीटत लेगहूँ के। लेगहूँ भैया। उठाए असन करिस, लेकिन नी उठाइस। हाँ जी। राजा ल कहे, महाराज, येला एक घाव खींच के देखों का? ये दे भैया। अरे जैसे बने वैसने देख, कम से कम एला लेके तो चल। का कथे भजनही? का कथे नानी? एला झिकत लेगव रे, ये नदिया बेईमान में एला झिकत लेगे, ओला झिकत लेगे रे, ये नदिया बेईमान में झिकत लेगे, ओला झिकत लेगे वो, ओला पीटत लेगे, ओला झिकत लेगे वो, ओला पीटत लेगे, ओला झिकत लेगे वो, ये नदिया बेईमान ओला झिकत लेगे, ओला झिकत लेगे या, ये नदिया बेईमान ओला झिकत। रस्सी म बांध लिस नानी। आओ। अउ खींचत, खींचत, खींचत लेगिस। राजा कहे, "चल, चल, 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 लेग ओला, छोड़ मत, दौड़ा, दौड़ा, दौड़ा।" लेग गे नानी। हाँ जी। ले जाके ओकर अंतिम संस्कार ला कर दिस। संस्कार करे हे भैया। अब इही कर हमर कीचक के वध होगे दाई। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय।